साथियों, नमस्ते, जय हिंद। छोटे बेटे बेटियां नै प्यारा आशीर्वाद, सदा खुश रहो। देसी बुड्ढा, देसी चैनल, देसी स्टूडियो, देसी बात। और आज मैं आपनै एक ऐसी ही बात बताऊँ। पहले हमारे टेमां में कई कई भाई होया करते, उनकी मरोड़ नोटी जाया करती, उन्नै गलत रास्ते पर जाण तै रोक दिया करते। और जिसके एक होया करते, वो भी अपणा बाळक की परवरिश सही करया करता और उसका स्कूल कॉलेज में पता करया करता, किसे बाळकां धोरै बैठै है उसका पता करया करता। और उसको अगर वो गलत संगत में जाता तो उसको समझाया करता, ना समझाणे तै मान्या करता तो उनकी पिटाई भी होया करती उस टाइम पर। और कोई बाळक उल्टा जवाब नहीं दिया करता और वो गलत रास्ता छोड़ दिया करते। लेकिन आजकल खुद म्हारे माँ बापां में, म्हारे में कमी आ रही है। अक हम उन बाळकां नै इतनी खुली छूट दे द्यां हां, अक भाई तेरा तो एकला ए है, तेरा के करेगा। एकला तकरीबन के होण लाग गए, बहुत बाळकां के, आदमियां के एकले छोरे होण लाग गए। कुछ एक अपणे बाळकां नै ठीक राखैं हैं, लेकिन कुछ एक इतने खुले छोड़ दे हैं। 9-10 साल का हो जब उसनै स्कूटी दिवा दे हैं, बाइक दे दे हैं, और वो गाळां में के और स्पीड चाल्लै हैं। कदे आप चोट खा ले, कदे दूसरे कै चोट मार दे, लेकिन उन्नै रोकदे कोनी, क्योंकि उनके लाड में उनकी जिंदगी बर्बाद करै हो। इस बात नै वो सोचदे कोनी अक भाई, तम इसके लाड नहीं कर रहे, इसकी जिंदगी बर्बाद कर रहे हो, इसका भविष्य बर्बाद कर रहे हो। इसलिए अपणे बाळकां को रोकणा चाहिए। और फिर ये बड्डे हो ज्या हैं, कॉलेजां में, इंस्टीट्यूटां में और क्या में दाखिले दिवावां हां, उड़ै हम उनका पता करण नहीं जाते। भाई, म्हारे बाळक इस माहौल में पढ़ रहे हैं कि उनका माहौल चल रहा है, किसी संगत में बैठे हैं। उसके बाद में आपने ये भी किए, परसों की घटना सुनी होगी। बाळक आए हैं छह इकट्ठे होकर नै, कोई नोएडा का, कोई गाजियाबाद का, कोई दिल्ली का, बड़े साधन संपन्न परिवारां के, बड़े खांदे पींदे परिवारां के बाळक। कोई बढ़िया नौकरी करै था, कोई कोर्स करण लाग रहा था, कोई पढ़ण लाग रहा था। उन रात नै गुड़गांव में जाकर नै एक बार में पार्टी करी है, नशे करे हैं। एक तो मेरे लाडले, एक बात बताओ आप, आपकी बेटी है और वो बगैर किसे रिश्ते के और इस जवानी की उम्र में किसे दूसरे अनजान छोरयां के साथ जा है, तो उसका चाल चलन आप खराब करण लाग रहे हो खुद आप। और फिर वो शराब पीवै हैं, सारे काम करण लाग गए जो पहले छोरियां करया करते, आज वो छोरी भी करण लाग गई। उन रात नै पूरी रात पार्टी मनाई है, और के के करया होगा भाई, उसके बारे में हमनै के बेरा, आप खुद सोच ल्यो। जब तीन छोरे तीन छोरी जवान थे और वो सवेरे 4:30 बजे उल्टे चाले हैं, नशा में धुत थे, गाड़ी ओवर स्पीड थी, डिवाइडर पे चढ़ कर नै पलटे खा के, और गाड़ी नै कई पलटे खाए। वह चार तो मौके पर हो लिए थे, एक अस्पताल में जाने के बाद, और एक भाई जीवन और मृत्यु के बीच में संघर्ष कर रहा है। भगवान तै आशा करां हां भाई, वो बच जा, किसे घर का चिराग है, किसे घर का लाल है। तो मैं आपनै बताऊं, न्यू बताओ, जब उनकी आप रुखाळ नहीं करोगे और अपनी जिंदगी की कमाई उन पर लाण लाग रहे हो, और वो खत्म हो गए, जिंदगी खत्म होगी, थारे घर के चिराग बुझ गए, तो इस पैसा का के करोगे? अपने धंधे छोड़ के, काम छोड़ के उन बाळकां की रुखाळी करना, संभाल करना, इसतै बड्डा जरूरी है। और मेरे लाडलियो, मैं तमनै भी समझाऊं, लाडो बेटियां नै भी समझाऊं, लाडले बेटियां नै भी समझाऊं। मेरे लाडलियो, थारे माँ बाप इतनी मेहनत की कमाई करें हैं, खून पसीने की कमाई है, दिन रात जाडा सर्दी गर्मी कुछ नहीं देखते, लेकिन थारे खर्चे पूरे करें। और फिर उनका उस पैसे का तम नाजायज उपयोग करके न और अपनी जिंदगी ना बर्बाद कर दो, अपनी जिंदगी ना खत्म भी कर लो। उन माँ बापां के बारे में सोचो तम, ये नशे पते करण तै पहले, अपनी जिंदगी खत्म करण से पहले, जिस माँ बाप ने 20-25 साल तक थारी परवरिश करी है, थारे बारे में सपने देखे हैं, और उन 20-25 सालां की उनकी मेहनत ने तम 20-25 मिनट में खत्म कर दो हो। थारे जाने के बाद उन माँ बापां पर के बीतेगी? वो ना तो जिंदा रहेंगे, ना वो मरेंगे, जिंदा लाश रहेंगे। तो तमने मेरे लाडलियों, मैं तो या सलाह दूँ हूँ, इन नशे पत्यां तै दूर रहो। जब तक तम जवान हो, पढ़ाई करो हो भाई, उम्र ठीक होने के बाद में इन क्लबां में, इन बारां में मत जाओ। अपना घरां बैठ के न जो जिन्हें दो घूंट लेणी है, चार लेणी है, एक कोई यार प्यारा दोस्त है, कदे उसका घरां पी लो, कदे अपना घरां पी लो, हिसाब की पी लो। अगर तम नहीं मानते तो, वैसे तो नशा कोई सा भी हो, इंसान के लिए खतरनाक हो। नहीं मानते, अपना घरां पी लिया करो, उसमें तमने किसे किस्म का हादसा का भय नहीं रहेगा। और मेरी लाडो बेटी हो ये, तमने तो कति, तम तो खानदान की इज्जत होया करो, और तम भी न्यू जाण लाग जाओगी। तो उस माँ बाप के बारे में सोचो कि बेशक मॉडर्न हो रहे हैं, वो माँ बाप तमने नहीं कहेंगे, लेकिन जमाना के कहेगा, अड़ोसी पड़ोसी के कहेंगे। अक बा छोरी रात ने अनजान बालकां के साथ पार्टी करदी हांडण लाग रही और शराब पीवे हैं। ये मेरी लाडो बेटी हो, औरत तो पहले तो ब्याही थ्याही औरत तो पाणी भी मुंह छिपा के पिया करती मर्द माणसां तै, और तम आज उनके साथ बैठ कर शराब पीण लाग रही हो, इज्जत ने दूर धरण लाग रही हो। तो मेरी लाडो बेटी हो, यो काम तमने नहीं करना चाहिए। काल ने थारी शादी होवेगी, उस पर उसका क्या असर पड़ेगा? थारे फोनां ने खंगालेंगे, उसमें पता नहीं के के लिकड़ेगा थारा, थारे सारे कर्म कुंडली खुल जाएंगी, थारे काले कर्म सारे खुल जाएंगे, तो वो शादी कदे थारी कामयाब कोनी होंगी। फोन आया करेंगे, किते बाजार में कोई थारा पुराना साथी मिल जाएगा, एक ये बोलो तम बॉयफ्रेंड मिल जाएगा, तो वो तमने बोलेगा तो थारा घर आला के सोचेगा? तो मेरी लाडो बेटियो, अपनी जिंदगी अपने हाथां बर्बाद ना करो। ऊपर वाला तो एक दो की करे है, वा दूसरी बात सै, लेकिन तम खुद अपने हाथां बर्बाद करण लाग रही हो। तमने सोचना चाहिए अपना माँ बाप के बारे में। और म्हारा देश में बाहण बेटी मर्यादा में रहा करती, इज्जत के लिए जान दे दिया करती, और तुम खुद अपनी इज्जत ने प्लेट में धर के परोसण लाग रही हो अनजान बालकां ने। ये सोच दिए नहीं, थारी शादी भी होगी और बाद में फिर उसका के नतीजा लिकड़ेगा। और मेरे लाडले, तमने भी समझाऊं, ये ठीक अपनी घरआलियां लेकर तम अपनी पार्टी कर आओ, शराब पियो और नशे करो, चाहे कुछ भी करो, लेकिन किसी कुंवारी बेटियां ने, किसी खानदान की इज्जत ने, किसी बाहण के, भाई की बाहण ने, इनने बदनाम ना करो। क्योंकि तुम या बात सोचो, अगर कोई थारी बाहण न्यू लेकर जाएगा और फिर उसकी बात लीक होगी, वीडियो वायरल होंगी, तो तमने कितना छोर दर्द होगा। ठीक है, वो बालक नादान है, वो छोरी, बेशक वो 25-26 साल की हो रही हो, एलएलबी करे थी, कोई क्या का कोर्स करे थी, बढ़िया घराने की थी भाई, बढ़िया पढ़ाई करने लाग रही थी, तो उनमें अक्ल कम होया करे उस टाइम। वो ये मॉडर्न बन के न और अपनी जिंदगी बर्बाद कर लें। तो मेरे लाडलियो, आशा करूंगा तुम मेरी बात मान लोगे, अपने माँ बाप के सपने ना चकनाचूर नहीं करोगे, अपने माँ बाप और खानदान की इज्जत ने नहीं खिंडाओगे। और भाई, मैं और जवान बालकां ने भी कहूँ, कदे भी मेरे लाडल्यो, चाहे शराब तम बेशक ना पीते हो, गाड़ी और स्पीड ना चलाओ। तमने या सोचनी चाहिए अक भाई थारे माँ बाप थारी बाट देखण लाग रहे हैं, या थारी पत्नी या थारे बच्चे घरां इंतजार करण लाग रहे हैं। 10 मिनट का अंतर रहा करे। ठीक हिसाब तै चलाण में और ओवर स्पीड चलाण में रिस्क रहेगा। तुम अपना आपा बचा लेगे, कोई अगला आ जाए है गलत साइड से, वो ठोक देगा हमें, जिंदगी खत्म हो जाएगी। अगर तुम गाड़ी अपनी ठीक स्पीड में चलाओगे तो तुम उसका बचाव कर सको। तो मेरे लाडल्यो, एक छोटे बालकां ने बाइक ना दिया करो। यो भी गलत सिस्टम चल रहा, छोटे छोटे बालकां ने बाइक दे द्यो हो और वो फिर गालां में घूमो, उन्हें रोकदे नहीं। अरे भाई, म्हारा किसे भी आजकल रोकदे, डरण लाग गए, क्योंकि किसे का बालक ने बूझां हां या धमकावां हां, तो न्यू कह दे, तन्ने के जरूरत सै, तेरी घर की गाल है, सरकारी गाल है। ये संस्कार खत्म हो गए। अर ये माँ बाप पर, दादे दादी हाथ मिला करे, अपने बालकां को समझाना चाहिए। अगर कदे भी किसे पर अपने तै बड्डा आदमी के उल्टा जवाब नहीं देना है। अगर कोई गलती हो जाए अनजाने में, तो उसकी न्यू ए कहनी है, ताऊ दादा मेरे तै गलती होगी, मैं आगे नहीं करूँगा। वो बालक भविष्य में कामयाब होंगे। और जो ये उल्टे जवाब देण लाग रहे हैं अपना दादा की उम्र क्यां न, उन बालकां का भविष्य तुम खुद खराब करण लाग रहे हो माँ बाप। वो आखिर में तुमने सेधेंगे, उन्हें नहीं सेधे, जो उन्हें रोके हैं वो तुमने सेधेंगे। वो किते एक्सीडेंट करेंगे, बड्डे होगे, नशे पत्यां में बड़ेंगे और बेला में बड़ेंगे, किसी की छोरियां ने लेकर न भाजेंगे, उनकी जिंदगी बर्बाद करेंगे, वो तुमने नुकसानदेह होगा। इसलिए इस पढ़ाई के साथ साथ अपने बालकां ने संस्कार भी दिया करो। खाली पैसा कमाण का चक्कर में, अरे तुम न्यू को बिजी रहो अर उन्हें संभालण नहीं जानते, वो पैसा उन्हें के लिए कमाओ हो। अगर थारे बालकां के संस्कार बढ़िया होंगे तो वो थारा से कई गुणा पैसा कमा लेंगे। अगर उन्हें संस्कार अच्छे नहीं मिले तो अपना तो भविष्य खराब करें करे, वो थारा आला ने भी जल्दी ए खत्म कर देंगे और तुम बुढ़ापा में रोटी के मोहताज हो जाओगे। इसलिए मेरे लाडलो, मैं एक बार फिर यह बात समझाऊँ हूँ, अपने बालकां ने अच्छे संस्कार दो, नशे पत्यां तै दूर रखो। स्कूल कॉलेज में जड़े भी पढ़े हैं, किते हॉस्टल पीजी क्या में भी रहो हैं, उड़ै उनका पता करो अक भाई यो मेरा बेटा या बेटी आड़े तै किस टाइम लिकड़े है, किते बाहर जा है, बाहर जा है तक किस टाइम आवे है, तो उन बालकां ने उसके बारे में पूछो, भाई तू कहाँ गया था या कहाँ गई थी, कितने इतने टाइम, पर जवाब लो। अगर वो रास्ता भटकते हों तो उनको धमकाओ। और माँ बाप बालक की पिटाई भी कर दिया करे है और उनको समझा दो, अगर भाई आगे तै तन्ने कोई ऐसा काम करया है तो तेरी पढ़ाई बंद और तन्ने घरां ले जाएंगे और अपना घरां काम करिए। पहले म्हारा टेम में न्यू कहा करते, भाई पढ़ाई में मन ना लग जा तो आ जा, छोटा है तो भाई म्हैसां चरा, पाली रह जा, बड्डा हो रहा तो हल जोड़ ले अपना और काम सीख ले। तो वो बालक डर में, भय में फिर मन लाके पढ़ाई करया करते। तो तुम भी उन्हें समझाओ, ना कि उनके गलत लाड लडा के। पैसा भाई बे बहुत आदमियां धोरै हो रहा है, तकरीबन का एक ले है, लेकिन सब आदमी ना तो उनके हद से ज्यादा लाड करते, ना उन्हें नाजायज खर्चा देते, और उनकी रुखाल करें हैं, पैरवी करें हैं, और वो बालक कामयाब हो हैं और वो थोड़े खर्चा में कामयाब हो हैं। लेकिन जो तुम पैसा कमाण का चक्कर में अपने बालकां की संभाल नहीं करते, वो थारा छक्के पैसा बर्बाद कर दे हैं और साथ में अपना भविष्य बर्बाद कर ले हैं। तो इसलिए मेरे लाडलो, मैं आप तै फेर या बात कहूँ हूँ, अक इस झूठी कमाई का चक्कर ने छोड़ के अपने बालकां का भी पता करया करो, स्कूल में, कॉलेज में के कर रहा है, कोड बै आवै है, कोड बै जा है। और ये संस्कार माँ बापां तै, दादे दादियां तै मिल्या करे, ये बैंकां में नहीं मिल्या करते, बैंकां में पैसा जमा हो जाया करे, लेकिन वो थारे बालकां का भविष्य भी खराब भी कर सके है। अर वो जो ठीक बालक सै, वो अपना आप कमा लेंगे, उननै थारी कमाई की जरूरत भी नहीं है। इसलिए मेरे लाडलो, मैं तो यह कहूँ हूँ, अपने बालकां के परवरिश बढ़िया करो, अच्छे संस्कार दो, नशे पत्यां तै दूर रखो उन्हें, अर फिर उनकी उम्र ठीक हो जाएगी, तो वो फिर इस बीमारी में आप नहीं पड़ेंगे। और एक वो कामयाब बहू या बेटा बनेंगे, और जो दूसरे के, अपने जीवन साथी की भी विश्वास रख के और अपनी एक कामयाब वैवाहिक जिंदगी बिताओगे। अगर ये इस किस्म आले बालक रहेंगे तो भाई इनकी तो पहले तो सेटिंग पैटिंग करके रखे क्यों हुए हैं, और फिर इनकी शादी हो भी जाएगी तो इस किस्म आले की शादी ज़्यादा चाल्या भी नहीं करती है, वो रिश्ते जल्दी ही टूट जाया करें। तो मेरे लाडलो, मैं आशा करूँ हूँ आप मेरी बात पर अमल करोगे। कर दियो शेयर, बचा ल्यो अपने बालकां का भविष्य, बचा ल्यो अपने बालकां की जान अर जिंदगी। नहीं तो एकले घरां के चिराग खत्म होण लाग रहे हैं और उन घरां की कुड्डी उठण लाग रही है, उनके ताले बंद होण लाग रहे हैं। इसलिए पैसे से बच्चे की परवरिश और उसकी देखभाल करना जरूरी हो। कर दियो शेयर, मिलांगे अगली वीडियो में। तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।